सबके मेहरारू के हीरोइन बने के शौक बा। कोनो के काजल राघवानी बने के शौक बा तो कोनो के अमरपाली दुबे बने के शौक बा। एगो हमर मेहरारू बा ई भोसड़ी के डाइन बने के शौक बा। चुप कोरिया, ज्यादा टोक टाक लगाऊं तो तोहरे के देख के डांस सीख ले हम। बोली ना हमका लाड़ बोली, तू बोल डाइन तोरा बने के कि हमारा। ओहो ये आवते मौगा गइला, खाली बिछौने पे शेर बनेला। रे का छिनई बतेल बड़ा सरे, जौन सामान तोहनी से कॉले रहनी है लेके आइल बड़ा सा। हो लियाल बानी, हो लिया सब सामान नहीं में बा। का रे छिनरी, तोरे से तो 2 बोतल कॉले रहनी लियावेला आ तू एके गो लियाल बड़े, कैसे होई? हम तो 2 गो मंगवाइले ही रहनी हो। अरे होय मुत पिए ने एगो पी गइल हो। ए त पीना त का करी, डरे गार फटत रहलक। ए सुनी ना, एके गो से काम चलाई, हनी बड़ी गरीब आदमी बानी स। ओए तू गरीब बड़े तो अमीर बन जाइबे, ऐसन तोरा मेहरारू पर मंत्र फेरम कि बिना मेहनते कइले तू बाप बन जाइबे। बहुत बहुत थैंक यू। अगर हम बिना मेहनत के लिए बाप बन जाए तो के 4 जोड़ा साया आ 4 जोड़ा बलेसियर आ 4 जोड़ा कछिया लिया के दे। रो चुप चनी हम के ना ये लबरवा बोले आल बानी। हे डायनो के डायन महाडायन, हमें जल्दी डायनपन सिखाएम कि ना। हमरा सीख के पूरी दाल सके घर में आग लगावे के बा। ये दाल भात के कवर मुझाता रू कि सट खा के आचा लेबू, डाइनपन सिखाल बाड़ू, टाइम तो लगबे नु करी। सुनलू छिनरबो? हाँ ऐसन मंत्र सिखा दी हमरा मेहरारू के कि जौना मादर चोदवा पर नजर फेरो ओकर 7 पुस बिला जा। ठीक बा सिखा देम, बाकी बदले में तोरा एगो आंख देवे के पड़ी। हम लाड़ देवे के पड़ी। तोहर बहन चोदो अगर हमरा आंख के कुछ भइल तो तोरा दुनु आंख के लवड़ा में मिला दी। बड़ा दोगला के चोदल बारे तोहर मरद रे खिलड़िया, जबले तोहर मरद के एगो आंख ना ले हम तोले तू पक्का डाइन ना बनबे। सब लोग चट्टे बानी का जी, एगो आंख ना रही तो का हो जाई। एगो आंख से तो पूरा दुनिया देखेम, पटना से पाकिस्तान। ए आंख से मजाक कहाँ, आंख का गाड़ चोर के कुछ मरवा दे मंजूर बा। ए जी देखे ना यहाँ के तो मानते नहीं की, कोनो दोसर उपाय बताई ना। एगो उपाय बा, एकर 2 गाड़ बा, एगो मार ले वतनी। भाग तोर बहन चोद रे, कभी कहती है कि आंख मार लेता नहीं, कभी कहती है कि आड़ मार लेता नहीं, आ तो देर के बाद कहे कि गाड़ मार लेता नहीं। तो सीख डाइन पर हम जाता नहीं। रुकी ना, ये हम लार रुकी ना, हट। हो तो झाट ले ले हम रात के। हम लार से ना दे चाहे मत दे, 300 में हम ले ले हम। हो तो ठीक बा, हम जाते भैया जी के साथ में सुत रहे। ई साला रंडी भड़ुआ के चक्कर में पूरा हमार रात खराब हो गया।